तो अब क्यों पास भैला पे मिठाई खाएला, हम फेल भैला पे मिठाई खातानी। अरे यार हम थोड़े नो फेल भइल बानी। अरे हमर दोस्त फेल भइला किया, वही खुशी पे तो मिठाई खातानी। हम मिठाई खाते ही रहनी तले आनी पानी सब आ गइल है। अब का बगरा के टकेले लगनी, जो ना नहा ले, कितना दिन से नकी नहले बगर कहीं के विपत। ओकरा के टकले लगनी तले हुआ के हमरा के पीछे से दुलात मार के टकेल देलक अंदर। अरे बिजोर गिरनी है तो हम सोचनी है कि अब गिरिए गइल बानी तो जा तनी यही में नहा लेवे। पहले तो उठ के देखनी है आस पास की कोनो देखलक है नानू रे कि विपता से हम हार गइनी। हमरा घरे हमर दोस्त आए रहे सरस्वती, तू अपन कपड़ा लाता सब छोड़ के गइल है कोनो काम करवावेला। तो हम सोचनी कि कपड़ा लाता छोड़ के गइल बे त काहे ना एकरा पहिन पहिन के देख ली कैसन लागता हमरा ऊपर। हम का सोचनी है कि सबसे पहले ओकरा के फोन लगा के पूछ लेतानी कि कहां बिया, ना तो ऐसा ना हो कि पहिन के बैठी तले उड़ा जा। हां सरस्वती, कितना टाइम लगी तो आवे में? ना ई में पूछतानी, तोरा ला कुछ बना के रख ले रहे हैं। अच्छा आराम से आ, कोनो दिक्कत नहीं के। हां